कुलारची में शहीद फाजुल राहू जी 33वीं वर्सी भरपूर नमूने मल्हाई वई। जलसे में पीपी सिंध जे सदर निसार खोड़े खुर्शीद जोणे जे पीपल्स पार्टी जे अॻवाननि समेत औरतुनि तोड़े मर्दनि वॾे अंग में शिरकत कई। उन मौक़े ते निसार खोड़े ख़िताब कंदे चयो त शहीद फाजुल राहू हिकु अवामी लीडर हो, हारनि ऐं पोरियतनि जे दर्दनि खे पंहिंजो ॾुख सम्झंदो हो। एमपीए ताज मोहम्मद मल्हा चयो त शहीद फाजुल राहू मिसकीननि ग़रीबनि जो हमदर्द ऐं दोस्त हो, जंहिं माण्हुनि जे विच में तबक़ाती निज़ाम ख़तमु कयो। सूबाई वज़ीर इस्माइल राहू चयो त फाजुल राहू आमिरियत ख़िलाफ़ वड़ी शहादत माणी। होॾां अवामी आवाज़ टीवी सां ॻाल्हाईंदे शहीद फाजुल राहू जी न्याणी शहनाज़ राहू चयो त शहीद फाजुल राहू जी वर्सीअ में मर्दनि समेत औरतुनि जी वॾे अंग में शिरकत फाजुल राहू सां मोहबत जो इज़हार आहे। हुन चयो त हिन वक़्तु सिंध जी जेका सूरतहाल आहे उन में शहीद फाजुल राहू जी सख़्त खोट महसूस थिए पई। सिंधी माण्हू सिंध जो सूर्य राजन राणू राहो फात रुखन में गॾो थिन सां ॾाढो हित हो ॾाहो फात। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।